सरकार कहइया कांग्रेसी नेता मन तो कूलर के ठंडा हवा म बइठ के पेट भर भोजन करत हे, अउ अपन दुलरवा मुख्यमंत्री ला देखे बर अउ गांधी विचार यात्रा म शामिल होए बर दूर दराज गांव ले आए लोगन मन भूखे पेट मायूस होके घर वापस लौटिन हे। अब ये मामला म तंज कसत हुए भाजपा जिला प्रवक्ता ह कांग्रेस ला आड़े हाथ लिए हे। भैया, भैया। सब जे नशा मुक्ति अभियान हे, ओला हमन ह दूर करे बर कमांडो महिला गिंजरथन। गांव में कोई प्रकार के व्यवधान मत आए, ऐसे समझ के गांव में हमन ह एकर रखवाली करथन। जी। लेकिन ये बात है कि हमरो मन के कुछ सुनई होना चाहिए। हमन अपन जेब से पैसा निकाल के खर्चा करथन, अतिक बहुत बड़े मंत्री बने हे, बहुत बड़े सब ये अधिकारी बने हे, लेकिन हमर कोई सुनई नहीं है। मुख्यमंत्री अभी नहीं मिले हन। हमन ह 9:30-10 बजे का हन, कोई व्यवस्था नहीं है। अब हमन खुद लेके अपन पैसा से लेके खात हन, भूख मरत हन त अब यही से हमन ह पैदल यात्रा जा नहीं सकत हन, भूख मरत हन तो कहाँ का पैदल यात्रा जा सकबो भाई? हमन के कुछ विचार रहिस हे मिले के, हाँ। लेकिन हमन ला कोन जनी मिले ल दिही या नहीं दिही, आज बहुत भीड़ हे। हाँ। अउ अतिक जन मंत्री हमन ला जाए दिही कि नहीं दिही, ये करके हमन ह ओकर तीर में नहीं जा सकत। ऐसे भीड़ रहिस हे, हाँ। तो हमन ला तो चले बर जगह नहीं है, ओकर दर्शन करे बर, तो ओकर समीप जा कैसे सकबो? ये मंत्री आ रही तेकर कार्यक्रम। हाँ, तो खाना ना 10 बजे का है, 10 बजे। हाँ, हाँ। अब कुछ खाना पीना नहीं है। घर में हाबे, हाँ। भोथली में, अउ हमन ला भेज दे हैं, अउ सरपंच ह, उप सरपंच ह घर में बैठे हैं, त हमन सचिव घलक बैठे हैं। माता मन ला भेज दे, 300 मन ला। हाँ, हमन ला भेज दे हैं, हमन 300 आहन। हाँ, हाँ। त हमन कामे जा सकबो ना, पेट में अनाज नहीं है, ये नान नान बच्चा धर के आहन ते मन ला। हाँ, हाँ। कैसे करबो? बहुत समस्या होत है। हाँ, अब वो हमन चल भाई, हमर गांव के सरपंच आत हे कहि के आ गेन, वो सरपंच है आए नहीं पाए हे, त हमन काय करन अब? कंडेल के अंदर मुख्यमंत्री जी का जो कार्यक्रम था, उसमें कोई भी बड़ी घोषणा नहीं की गई, कोई व्यवस्था नहीं थी। ग्रामीणों के साथ बहुत ही बुरा बर्ताव किया गया। वहाँ के लोगों को सरकारी तंत्र का उपयोग करके बुलाया तो गया, मगर उनको पीने के पानी की, खाने इत्यादि की कोई व्यवस्था वहाँ पर नहीं की गई। ऐसी स्थिति में आप यदि किसानों की सच्ची सेवा करना चाहते हैं तो उनका चतुर्मुखी विकास की ओर आपको देखना होगा। केवल आप ये कह देने से कि हम पानी दे देंगे, किसानों की समस्या का समाधान नहीं होगा। ऋण की वसूली जो बैंकों द्वारा की जा रही है, उसके चलते किसान आत्महत्या कर रहे हैं। इस प्रकार की बहुत सारी बातें हैं। गाय को लेकर के आपने मंच से अपशब्दों का प्रयोग किया, बेवारस घूम रही है गायें, ऐसा एक मुख्यमंत्री को इस भाषा में गौ माता के लिए बोलना शोभा नहीं देता। और जिस नरवा, गरवा, घुरवा और बाड़ी की बात मुख्यमंत्री अपने शासन का एक मूल मंत्र कह के चल रहे हैं, सबसे ज़्यादा दुर्गति उन्हीं की की जा रही है। छोटे से ब्रेक बर यहाँ रुकत हन, फिर आप मन बने रहो हमर संग, देखत रहो न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।